नमस्कार। केंद्री मंत्रिमंडल दे मेरे सब्भै सैह्योगी, दुनिया भरै च सेवा देआ करदे एम्बेसडर्स, हाई कमिशनर्स, केंद्र ते राज्य सरकार दे सब्भै अधिकारी, बक्ख-बक्ख निर्यात काउंसल्स ते chamber of commerce and industry दे सदस्य, देवियो ते सज्जनो, एह् समें आजादी दे अमृत महोत्सव दा ऐ। एह् समें आजादी दे 75वें ब'रे च अपनी आजादी दा जश्न मनाने दा ते है गै, भविक्ख दे भारत आस्तै इक स्पश्ट नजरिया ते रूपरेखा दे निर्माण दा मौका बी ऐ। एह्दे च साढ़े निर्यात दी आसें तांगें दा ते ओह्दे च तुं'दी सभनें साथियें दी शमूलियत, पैह्लकदमी, तुं'दा रोल बड़ा बड्डा ऐ। अज्ज जो वैश्विक स्तर उप्पर होआ करदा ऐ, में समझना जे अस सब्भै, ते इत्थै जेह्ड़े मेरे सब्भै सामने लोक न, ओह् इ'नें चीजें थमां मते वाकिफ न। अज्ज फिजिकल, टैक्नोलाजिकल ते फाइनेंशियल कनैक्टिविटी दी वजह करी दुनिया हर रोज होर निक्की होंदी जा करदी ऐ। ऐसे च साढ़े निर्यात दे विस्तार आस्तै दुनिया भरै च नमियां संभावना बना करदियां न। ते में समझना जे मेरे शा बी मते तुस सब्भै एह्दे मते तजुर्बेकार ते बड़े बड्डे पारखी ओ। में तुसें सभनें गी अज्जै दी इस पैह्लकदमी लेई ते इक चाल्ली कन्नै दौनें पक्खें दियें गल्लें गी रक्खने दा जेह्ड़ा मौका मिलेआ ऐ, में एह्दे लेई बधाई दिन्ना। तुसें सभनें निर्यात गी लेइयै साढ़े महत्वाकांक्षी लक्ष्यें गी हासल करने लेई जेह्ड़ा उत्साह, मेद ते वचनबद्धता दस्सी ऐ, ओह् बी सराह्ने जोग ऐ। दोस्तो, जिसलै वैश्विक अर्थव्यवस्था च साढ़ी हिस्सेदारी सभनें थमां मती ही, ते ओह् समें हा साढ़े मुल्ख दा, ओह्दी इक बड्डी वजह भारत दा ताकतवर बपार ते निर्यात हा। साढ़े दुनिया दे लगभग हर हिस्से दे कन्नै बपारी रिश्ते रेह् न ते बपारी रस्ते बी रेह् न। अज्ज जिसलै अस वैश्विक अर्थव्यवस्था च अपनी उस परानी हिस्सेदारी गी वापस हासल करने दा जतन करा करने आं, उसलै बी साढ़े निर्यात दा रोल बड़ा अहम ऐ। कोविड दे बाद वैश्विक दुनिया च जिसलै वैश्विक आपूर्ति श्रृंखला गी लेइयै अज्ज इक व्यापक बैह्स ऐ, तां असें नमें मौकें दा लाह् ठुआने आस्तै पूरी ताकत लाई देनी ऐ। तुस सब्भै जानदे ओ जे इस बेल्लै साढ़ा आयात जीडीपी दा लगभग 20% ऐ। साढ़ी अर्थव्यवस्था दे आकार, साढ़ी समर्थ, साढ़ी मैन्युफैक्चरिंग ते सेवा इंडस्ट्री दे आधार गी दिखदे होई एह्दे च बड़े बाद्धे दी संभावना ऐ। ऐसे च अज्ज जिसलै मुल्ख आत्मनिर्भर भारत दे मिशन पर चलै करदा ऐ, तां एह्दा इक लक्ष्य निर्यात च वैश्विक आपूर्ति श्रृंखला च भारत दी हिस्सेदारी गी केईं गुणा बधाने दा बी ऐ। ते इस करियै अज्ज असें एह् यकीनी करना ऐ जे अंतर्राश्ट्री मंग दे मुजब असेंगी पुज्ज मिलै, तां जे साढ़े बपार अपने आपै गी होर उप्पर करी सकन, विकास करी सकन, साढ़े उद्योगें गी बी बेहतरीन टैक्नोलाजी आह्ली बक्खी जाना होग, इनोवेशन पर फोकस करना होग ते R&D च हिस्सेदारी बधानी गै होग। वैश्विक आपूर्ति श्रृंखला च साढ़ा हिस्सा इस्सै बत्तै पर टुरियै गै अग्गै बधोग। मुकाबलेबाजी ते उत्कृष्टता गी प्रोत्साहित करदे होई गै असें हर सैक्टर च वैश्विक चैंपियंस त्यार करने न। साथियो, निर्यात बधाने आस्तै चार फैक्टर बड़े म्हत्तवपूर्ण न। पैह्ला, देसै च मैन्युफैक्चरिंग केईं गुणा बधै ते म्यार दे स्हाबै मुकाबलेबाजी आह्ला होना चाहिदा। ते जिस चाल्ली हुनै किश साथियें आखेआ जे अज्ज दुनिया च इक ऐसा वर्ग त्यार होआ ऐ जेह्ड़ा कीमत थमां मता म्यार उप्पर ध्यान दिंदा ऐ, ते असेंगी इस चीज गी दिक्खना गै पौग। दूआ, ट्रांसपोर्ट दी, साज समेआन दी दिक्कतां दूर होन। एह्दे च राज्य सरकारें गी बी, केंद्र सरकार गी बी, ते जेह्ड़े बी निजी धड़े होंदे न, इ'नें सभनें गी अपनी भूमिका निभानी होग। त्रीया, निर्यात दे कन्नै सरकार मूंडे नै मूंडा मलाइयै चलै। एह् कोई राज्य सरकारां एह्दे च जेकर जुड़ी दियां नेईं न, राज्य च जिस चाल्ली दी निर्यात काउंसल न, ओह् जेकर जुड़ी दियां नेईं न, ते कोई इक बपारी अपने तरीके कन्नै निर्यात करदा रौंह्दा ऐ, बक्ख बाह्रा रेहियै, तां असेंगी जेह्ड़े नतीजे मिलने चाहिदे न, ओह् नेईं मिलङन। असेंगी रलियै गै जतन करना होग। ते चौथा फैक्टर, जेह्ड़ा अज्जै दे इस आयोजन कन्नै जुड़े दा ऐ, ओह् ऐ भारती उत्पादें लेई अंतर्राश्ट्री बजार। एह् चारे फैक्टर्स इकजुट होङन, तां गै भारत दा लोकल ग्लोबल होग, तां गै Make in India for the World दे लक्ष्य गी अस बेहतर तरीके कन्नै हासल करी सकगे। दोस्तो, अज्ज देसै च जेह्ड़ी सरकार ऐ, राज्यें च जेह्ड़ी सरकार ऐ, ओह् बिजनेस वर्ल्ड दी जरूरतें गी समझदे होई अग्गें बधने दा जतन करा करदी ऐ। आत्मनिर्भर भारत इस अभियान दे तैह्त नियमें दी पालमा च नेकां रियायतां दित्तियां गेदियां न। एह्दे कन्नै आर्थिक गतिविधियें सुचारू रूप कन्नै चलाना आसान होआ ऐ। 3 लक्ख करोड़ रपेऽ दी Emergency Credit Line Guarantee Scheme कन्नै MSMEs ते दूए प्रभावत सैक्टरें गी राहत मिली ऐ। रिकवरी ते विकास गी प्रोत्साहित करने आस्तै हाल च 1.5 लक्ख करोड़ रपेऽ होर मंजूर कीते गे न। दोस्तो, प्रोडक्शन लिंक्ड इंसेंटिव्स, इस स्कीम कन्नै साढ़ी मैन्युफैक्चरिंग दा स्तर गै नेईं, सगुआं वैश्विक म्यार ते असरदारी दा स्तर बधाने च बड़ी मदाद मिलग। एह्दे कन्नै आत्मनिर्भर भारत दा, मेड इन इंडिया दा नमां इकोसिस्टम विकसित करने च बड़ी सुविधा होग, होर विकसित होई सकदा ऐ। देसै गी मैन्युफैक्चरिंग ते निर्यात दे नमें वैश्विक चैंपियंस मिलङन। मोबाइल फोन सैक्टर च ते अस एह्दा असर अनुभव बी करा करने आं। 7 ब'रे पैह्ले अस लगभग 8 बिलियन डॉलर दे मोबाइल फोन आयात करदे हे, बाह्रै थमां नोआंदे हे। हून एह् घटियै 2 बिलियन डॉलर होई गेआ ऐ। 8 बिलियन थमां 2 बिलियन पर आई गे न। 7 ब'रे पैह्ले भारत छड़ा 0.3 बिलियन डॉलर दे मोबाइल फोन निर्यात करदा हा। हून एह् बधियै 3 बिलियन डॉलर कोला बी मते होई गे न। साथियो, मैन्युफैक्चरिंग ते एक्सपोर्ट कन्नै जुड़ी दी इक होर समस्या गी सुलझाने आस्तै बी सरकार ध्यान देआ करदी ऐ। देसै च लॉजिस्टिक्स कॉस्ट, फ्ही ओह्दा टाइम ते कीमत घट्ट करना, एह् केंदर ते राज्य दौनें सरकारें दी प्राथमिकता रेही ते रौह्नी लोड़चदी। एह्दे लेई भामें नीतिगत फैसले होन जां फ्ही इंफ्रास्ट्रक्चर दा निर्माण, हर स्तर पर असेंगी कम्म होर तेजी कन्नै अग्गें बधाना होग। अज्ज अस मल्टी मॉडल कनेक्टिविटी आह्ली बक्खी तेजिया कन्नै बधा करने आं। दोस्तो, हुनै असें सुनेआ, बंगलादेश ने अनुभव दस्सेआ जे हून रेल मार्ग राहें जिसलै चीजां जान लगी पेदियां तां इकदम कन्नै बढ़ोतरी होन लगी पेदी ऐ। दोस्तो, सरकार दी तरफा लगातार जतन कीता जा करदा ऐ महामारी दे असर गी घट्ट कोला घट्ट ओह्दा असर कि'यां होऐ। साढ़ी एह् पूरी कोशश ऐ जे वायरस संक्रमण नियंत्रण च र'वै। देसै च अज्ज वैक्सीनेशन दा कम्म तेज रफ्तार कन्नै चला करदा ऐ। देशवासियें ते इंडस्ट्री दी हर जरूरत, हर परेशानी गी दूर करने आस्तै हर मुमकिन गैं पुट्टियां गेइयां न। समें च कीते गेदे जतनें दे नतीजे अज्ज तुस बी अनुभव करा करदे ओ। साढ़ी इंडस्ट्री ने, साढ़े बपार ने बी इस दरान इनोवेट कीता ऐ, नमियें चुनौतियें दे स्हाब कन्नै अपने आपै गी ढालेआ ऐ। इंडस्ट्री ने देसै गी मैडिकल इमरजेंसी कन्नै निब्बड़ने च बी मदाद कीती ते विकास गी परतियै हासल करने च बी भूमिका निभाई। इ'यै वजह ऐ जे अज्ज दवाइयें ते फार्मास्यूटिकल्स दे कन्नो-कन्नी राई-बाई जनेह् सैक्टर च बी साढ़े निर्यात नमें स्तर पर पुज्जे न। अज्ज अस अर्थव्यवस्था च रिकवरी दे गै नेईं, सगुआं बड़े मते विकास गी लेइयै बी सकारात्मक संकेत दिक्खा करने आं। दुनिया दियें नेकां बड्डी अर्थव्यवस्थाएं च बी तेजी कन्नै रिकवर होने दे संकेत आवै करदे न। इस करियै निर्यात गी लेइयै बड्डे लक्ष्य रक्खने ते उ'नेंगी हासल करने दा में समझना एह् बेहतर समें ऐ। एह्दे आस्तै बी सरकार हर स्तर उप्पर जरूरी गैईं पुट्टा करदी ऐ। हाल च गै सरकार ने निर्यातकें गी लेइयै इक बड्डा फैसला लैता ऐ। इस फैसले कन्नै साढ़े निर्यातकें गी बीमा कवर दे रूपै च लगभग 88,000 करोड़ रपें दा बूस्ट मिलग। 88,000 करोड़ रपें दा बूस्ट। इस्सै चाल्ली निर्यात इंसेंटिव्स गी युक्तिसंगत बनाने कन्नै WTO मुजब इसगी बनाने कन्नै बी साढ़े निर्यात गी बल मिलग। साथियो, दुनिया दे अलग-अलग मुल्खें च बपार करने आह्ले साढ़े निर्यातक बड़े बेहतर तरीके कन्नै जानदे न जे स्थिरता दा किन्ना बड्डा असर होंदा ऐ। भारत ने रेट्रोस्पैक्टिव टैक्सेशन थमां मुक्ति दा जेह्ड़ा फैसला लैता ऐ, ओह् साढ़ी वचनबद्धता दसदा ऐ, नीतियें च स्थिरता दसदा ऐ। एह् सभनें निवेशकें गी स्पश्ट सनेहा दिंदा ऐ जे अग्गै बधा करदा भारत ना छड़ी नमीं संभावनाएं दे भित्त खोह्ल्ला करदा ऐ, सगुआं भारत दी निर्णायक सरकार अपने वादे बी पूरे करने दी इच्छा शक्ति रखदी ऐ। दोस्तो, निर्यात कन्नै जुड़े दे साढ़े जेह्ड़े बी लक्ष्य न, जेह्ड़े बी साढ़े सुधार न, उं'दे च देसै दे हर राज्य दी बड़ी बड्डी भागीदारी ऐ। रास पूंजी होऐ, ईज़ ऑफ डूइंग बिजनेस होऐ, लास्ट माइल इंफ्रास्ट्रक्चर होऐ, एह्दे च राज्यें दा रोल बड़ा अहम ऐ। निर्यात होऐ जां निवेश, इसगी बधाने आस्तै नियमन सरबंधी भार घट्ट कोला घट्ट होऐ, एह्दे लेई केंद्र सरकार राज्यें दे कन्नै रलियै कम्म करा करदी ऐ। राज्यें च एक्सपोर्ट हब्स बनन, एह्दे आस्तै इक सेह्तमंद मुकाबलेबाजी गी बढ़ावा दित्ता जा करदा ऐ। हर जिले च कुसै इक उत्पाद पर फोकस करने आस्तै राज्यें गी प्रोत्साहित कीता जा करदा ऐ। दोस्तो, निर्यात गी लेइयै साढ़ा महत्वाकांक्षी लक्ष्य इक पूरी पराती ते व्यापक कार्य योजना कन्नै गै हासल होई सकदा ऐ। असें अपने मौजूदा निर्यात गी बी तेज करना ऐ ते नमें उत्पादें आस्तै मार्केट, नमियां थाह्रां त्यार करने लेई बी कम्म करना ऐ। ते में तुसें गी किश सुझाऽ बी देना चाह्ङ। साढ़े जेह्ड़े मिशन न, ओह् एह् तैऽ करी सकदे न जे अज्ज जेह्ड़े मुल्ख च ओह् हैन, बड़े निक्के मुल्ख न तां उं'दी में गल्ल नेईं करा करना, पर बाकी मुल्खें च अज्ज कुसै मन्नो त्र'ऊं थाह्रें पर गै भारत दा माल जा करदा ऐ, त्रै गै थाह्रां न। क्या इस अजादी दे 75 ब'रें दे निमित्त अस पंज नमीं थाह्रां ओह्दे कन्नै जोड़ी सकने आं, जित्थै भारत थमां किश ना किश औंदा होग? में समझना जे करी सकने आं। क्या साढ़े मिशन अजादी दे 75 ब'रें दे निमित्त एह् तैऽ करी सकदे न जे साढ़े मुल्ख च भारत थमां घट्टो-घट्ट अजें जेह्ड़ी चीजां औंदियां न, ओह्दे अलावा नमें 75 उत्पाद अस साढ़े मुल्ख च, जित्थै अस मिशन च कम्म करा करने आं, उस मुल्ख च लेई जाचै? इस्सै चाल्ली कन्नै उत्थै जेह्ड़ी अबादी ऐ, भारती अबादी, असें दिक्खेआ ऐ पिछले 7 ब'रें च बड़ी मती सक्रिय होई ऐ। इक चाल्ली कन्नै मूंढे ने मूंढा मलाइयै कम्म करने च तुं'दे लोकें दे जतनें कन्नै जुड़ेआ ऐ। अस राज्यवार इस अबादी दे किश गुट बनाचै ते इस अजादी दे 75 साल दे ब'रे च उं'दे सरबंधत राज्य दे कन्नै इसी इक विशे गी लेइयै, एक्सपोर्ट दे विशे गी लेइयै वर्चुअल सम्मेलन करी सकने आं। जि'यां मन्नी लैओ, बिहार सरकार आयोजित करै, भारत सरकार बी होऐ, बिहार थमां जेह्ड़ी चीजां निर्यात होंदियां न, ओह्दे सब्भै निर्यातक होन ते उस मुल्ख च रौह्ने आह्ले बिहार दे जेह्ड़े लोक न, ओह् ओह्दे कन्नै जुड़न। ते बिहार दियां ओह्कड़ी केह्ड़ी चीजां न जेह्ड़ियां उस सरबंधत मुल्ख च पुज्जनियां चाहिदियां? में समझना जे ओह् अबादी भावनात्मक तरीके कन्नै जुड़ग। ओह् एह्दे च मार्केटिंग च, ब्रांडिंग च बड़ी मदाद करी सकदा ऐ ते साढ़ी चीजां बड़ी तेजी कन्नै फैली सकदियां न। उस्सै चाल्ली कन्नै क्या राज्य सरकारां ओह् बी एह् तैऽ करी सकदियां न जे अस साढ़े राज्य दी 5 जां 10 ऐसी अव्वल तरजीह आह्ली चीजां तैऽ करगे जेह्ड़ियां असें निर्यात करनियां न ते दुनिया दे घट्ट कोला घट्ट 75 मुल्खें च मेरे राज्य थमां किश ना किश जाना चाहिदा? एह् राज्यें दे अंदर लक्ष्य बनी सकदा ऐ। यानी अस अजादी दे 75 ब'रे दुनिया च पुज्जने आस्तै नमें-नमें तौर तरीके अपनाइयै अस बिल्कुल सक्रियता कन्नै अस जतन करी सकने आं। साढ़े केईं उत्पाद ऐसे होङन, दुनिया गी पता तगर नेईं होग। हून जि'यां साढ़ा एलईडी बल्ब, भारत च इन्ना सस्ता एलईडी बल्ब बनाया। दुनिया ग्लोबल वार्मिंग दी चिंता करा करदी ऐ, ऊर्जा दी बचत दी चर्चा करा करदी ऐ। इस विशे गी गै लेइयै अस दुनिया च एलईडी बल्ब पुजाचै, सस्ते च पुजाचै, अस ग्लोबल वार्मिंग चा दुनिया दी मनुक्खता दा इक कम्म बी करगे ते भारत गी बड़ा बड्डा बजार बी मिलग। ऐसी केईं चीजां न। में इ'यां मिसाल दे तौर उप्पर एह् नेईं आखेआ ऐ, अस बड़ी चीजें गी करी सकने आं। अजें साढ़ा लगभग अद्धा एक्सपोर्ट छड़ी चार बड्डी थाह्रें आस्तै होंदा ऐ। इस्सै चाल्ली साढ़ा लगभग 60% निर्यात इंजीनियरिंग समेआन, नगें ते गैह्‌नें, पेट्रोलियम ते केमिकल उत्पादें ते फार्मास्यूटिकल्स कन्नै जुड़े दा ऐ। में समझना जे इन्ना बड्डा विशाल मुल्ख, इन्नी बन्न-सबन्नताएं कन्नै भरोचे दा मुल्ख, इन्ने बड्डे अनोखे उत्पादें आह्ला मुल्ख, ओह् दुनिया च जेकर नेईं पुज्जन, तां असें आत्मचिंतन करना ऐ। असें जेह्ड़ी कमियां न, उ'नेंगी दूर करना ऐ ते मिली बैठियै रस्ते तुप्पने गै न। इस स्थिति गी असें मिलियै बदलना ऐ। असें नमियां थाह्‌रां बी तुप्पनियां न ते अपने नमें उत्पाद बी दुनिया तगर पुजाने न। खान्नां, कोला, रक्षा, रेलवेज जनेह् सैक्टर्स गी खोलने कन्नै साढ़े उद्यमियें गी निर्यात बधाने लेई बी नमें मौके मिला करदे न। क्या इ'नें नमें सैक्टरें आस्तै अस भविक्ख दियां रणनीतियां त्यार करी सकने आं? दोस्तो, अज्ज इस कार्यक्रम च मौजूद साढ़े राजदूत, विदेश मंत्रालय दे साथियें गी में इक होर गल्लै दी गुजारिश करङ। तुस जिस बी मुल्ख च भारत दा प्रतिनिधित्व करै करदे ओ, उस मुल्ख दी जरूरतें गी बड़े बेहतर तरीके कन्नै तुस समझदे ओ। उस मुल्ख च केह्ड़ी चीजै दी मंग ऐ, भारत दे केह्ड़े खेतर थमां ओह् मंग पूरी होई सकदी ऐ, एह्दा बेहतर आभास बी तुसें लोकें गी गै होंदा ऐ। ते पिछले 7 ब'रें च असें इक नमां प्रयोग कीता जे जिसलै मिशनें दे लोक भारत च औंदे न, तां उ'नेंगी राज्यें च भेजदे न, राज्य सरकारें दे कन्नै दो-दो, त्रै-त्रै उं'दी गल्लबात करोआने आं, तां जे उस राज्य गी उस मुल्ख च किश अपनी कोई गल्ल नेईं जानी ऐ तां सुविधा होऐ। एह् कम्म पैह्ले गै चला करदा ऐ। ऐसे च भारत दे निर्यातकें आस्तै, इत्थै कामर्स इंडस्ट्री लेई तुस सब्भै इक बड़े पक्के पुलै आह्ला लेखा बी ऐ ओ। में चाह्न्नां जे बक्ख-बक्ख देशें च मौजूद इंडिया हाउस भारत दी मैन्युफैक्चरिंग पावर दे बी प्रतिनिधि बनन। समें-समें पर तुस भारत च इत्थूं दी बवस्थाएं गी अलर्ट करदे रौह्गे, गाइड करदे रौह्गे, तां एह्दा लाह् एक्सपोर्ट गी बधाने च होग। में कामर्स मंत्रालय गी बी आखङ जे ओह् ऐसी बवस्था बनाए जेह्दे नै साढ़े एक्सपोर्टर ते साढ़े मिशन्स दे दरम्यान लगातार राबता बने दा र'वै। ते में ते मन्नना जे अज्ज इस वर्चुअल दी बवस्था दे कारण इ'नें चीजें गी बड़ी तेजी कन्नै, असानी कन्नै अस करी सकने आं। पैह्ले यात्रा करना, मीटिंग करना, एह् बड़ा कठन हा, पर कोरोना दे बाद आमतौर पर एह् दुनिया भरै च इक बवस्था स्वीकृत होई करदी ऐ। में मन्नना जे इस वर्चुअल आदत गी इन्ना बढ़ावा देना चाहिदा जे साढ़ी इस चाल्ली दी ऑल पार्टीज, सभनें सरबंधत धड़ें दी सांझी पैह्लकदमी आह्ली कोशश बड़ा नतीजाकुन बनोग। साथियो, साढ़े एक्सपोर्ट्स थमां साढ़ी अर्थव्यवस्था गी बद्धो-बद्ध लाह् होऐ, एह्दे लेई असेंगी देसै दे अंदर बी निर्विघ्न ते उच्च म्यार आह्ली आपूर्ति श्रृंखला दा निर्माण करना ऐ। एह्दे लेई असेंगी इक नमें रिश्ते, नमीं सांझेदारी बनाने दी लोड़ ऐ। मेरी सभनें निर्यातकें थमां गुजारिश ऐ जे ओह् साढ़े एमएसएमईज, साढ़े करसानें, साढ़े मछुआरें दे कन्नै सांझ भ्याली गी मजबूत करन, साढ़े स्टार्टअप्स गी बढ़ावा देन। साढ़े केईं निर्यातक होङन। शायद अज्ज स्टार्टअप्स दी दुनिया च साढ़ी युवा पीढ़ी किन्ना बड्डा दुनिया गी देई सकदी ऐ, ओह्दे थमां वाकिफ नेईं होङन। होई सकै तां इक दिन अस बपार मंत्रालय पैह्ल करै, साढ़े स्टार्टअप्स, साढ़े निर्यातक, साढ़े निवेशक, उं'दा इक सांझा वर्चस्व होऐ, इक दूए दी ताकत दा परिचे होऐ, दुनिया दे बजार दा परिचे होऐ। होई सकदा ऐ अस बड़ा किश करी सकने आं। अस उ'नेंगी सपोर्ट करचै। जित्थै तगर म्यार ते असरदारी दा सोआल ऐ, तां असें अपनी दवाइयें, अपनी वैक्सीन्स, एह्दे मामले च एह् दुनिया च अस सिद्ध करी चुके आं। टैक्नोलाजी दे बेहतर इस्तेमाल कन्नै अस म्यार कि'यां बेहतर करी सकने आं, एह्दी इक होर मिसाल ऐ साढ़ा मखीर सैक्टर। में मिसाल निक्की इस करियै देआ करना जे निक्की-निक्की चीजां बी किन्नी बड्डी ताकत दे कन्नै खड़ी होई सकदियां न। जिसलै में तुं'दे सामनै मखीर दी मिसाल देआ करना, मखीर दे म्यार सुनिश्चित करना, अंतर्राश्ट्री बजार च ओह्दी पंछान बधाने आस्तै लाजमी हा। असें मखीर दी टैस्टिंग आस्तै टैक्नोलाजी पर आधारित इक नमां टैस्ट पेश कीता। नतीजा एह् मिलेआ जे पिछले ब'रे असें लगभग 97 मिलियन डालर दा मखीर एक्सपोर्ट कीता। क्या अस इ'यां गै फूड प्रोसेसिंग, फलें, फिशरीज गी लेइयै नमें इनोवेशन नेईं करी सकदे? अज्ज दुनिया च पूरे पराते सेह्त दिक्खभाल दा वातावरण बने दा ऐ, बुनियाद पर परतोने दा वातावरण बने दा ऐ। साढ़े योग दे कारण भारत आह्ली बक्खी इस दिशा च दिक्खने दी वजह बनी ऐ। ऐसे च साढ़े जैविक राई-बाई उत्पाद जेह्ड़े न, उं'दे इक दुनिया च बड़े बड्डे बजार दी संभावना ऐ। साढ़ी जैविक चीजें गी अस किस चाल्ली बढ़ावा देचै? दोस्तो, एह् समें ब्रांड इंडिया लेई नमें लक्ष्यें दे कन्नै नमें सफर दा ऐ। एह् समें साढ़े लेई म्यार ते रिलायबिलिटी दी नमीं पंछान स्थापत करने दा ऐ। असें एह् जतन करना ऐ जे दुनिया दे कोने-कोने च भारत दे हाई वैल्यू एडिड प्रोडक्ट, की जे हून एह् आया विशे, वैल्यू एडिड चीजें बक्खी असेंगी बल देना पौग। असेंगी साढ़ी हर चीज च लगातार वैल्यू एडिशन करदे जाना पौग। उसगी लेइयै असेंगी इक स्वाभाविक इक मंग पैदा होऐ, एह् असेंगी कोशश करनी चाहिदी। में इंडस्ट्री गी, सभनें निर्यातकें गी बी यकीन दोआन्ना जे सरकार तुसेंगी हर चाल्ली कन्नै सैह्योग देग। आओ, अस आत्मनिर्भर भारत दे वैभवशाली भारत दे संकल्प गी मिलियै सिद्ध करचै। तुसें सभनें गी मेरियां मतियां-मतियां शुभकामनां न। इक हफ्ते परैंत दुनिया भरै च साढ़े मिशन ते भारत च बी अस 15 अगस्त मनागे। आजादी का अमृत महोत्सव दी विधिवत शुरुआत बी होई जाग। में चाह्न्नां जे इक साढ़े आस्तै प्रेरणा दी वजह बननी चाहिदी। दुनिया च असर पैदा करने आस्तै, दुनिया च पुज्जने आस्तै एह् आजादी दे 75 ब'रे अपने आपै च साढ़े आस्तै इक बड़ी बड्डी प्रेरणा दा मौका ऐ। ते 2047 मुल्ख जिसलै आजादी दे 100 ब'रे मनाग, एह् 25 ब'रें दा समें साढ़े आस्तै बड़ा मुल्लवान ऐ। अस इक पल बी मुहाए दे बगैर हुनै थमां इक रूपरेखा लेइयै अग्गें चलचै ते मिगी यकीन ऐ जे अज्जै दियें गल्लें थमां ते अस सब्भै इस संकल्प गी पूरा करगे, अस संकल्प गी पार करी जागे। इस्सै पूरे विश्वास दे कन्नै में तुसें सभनें गी मतियां-मतियां शुभकामनां दिन्ना। धन्नवाद।